गई रात खाक चौक पर हुआ एक रट्टा का बाद छोटी भाजपा, मने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वाला छोरा उनने एसपी साहब को ऑफिस घेरी लियो। राते 12 बजे से लेके कोई 2 बजे तक यहाँ मार हंगामो चलतो रियो। यो तो भलो हो एडिशनल साहब नितेश भार्गव जी को, जिनने जैसे तैसे करी कन ठंडा छींटा डालिया, नी तो छोरा उन तो सीएसपी सुमित अग्रवाल जी को पुतलो तक बालवा ने लेके आई गया था। अबे सुनो मुद्दो कई है। राते सीएसपी सुमित अग्रवाल जी ड्यूटी पे था। खाक चौक आड़ी घूमता हुआ इनके दो छोरा मिलिया। इनसे क्यो, घरे जाओ नी रे, इतनी रात में यहाँ कई है? छोरा उनने दिखाई अक्कड़, अग्रवाल जी ने दिखाई पुलिस की जकड़। बस इतनी सी बात। दो ही छोरा उन एबीवीपी वाला निकलिया, विनने झट संगी साथी उनके तेड़ी लिया न जीवाजीगंज थाना आड़ी पहुंची गया। यहाँ बात नी बनी तो राते एसपी साहब को ऑफिस घेरी लियो। बंद करो, बंद करो। सम्मान में। परिषद मैदान में। सम्मान में। परिषद मैदान में। नहीं तो क्या है? ये इनके मुंह की बात आ रही है। अरे, एक मिनट, एक मिनट। मारपीट उनने विद्यार्थियों के साथ करी है। उनने उतरते से विद्यार्थियों के साथ गाली गलौज की और दो विद्यार्थी थे, उनको पाइप से मारा है और पुतला लेकर के हम पहुंचे थे, परंतु हमको आश्वासन दिया गया है कि उनको तुरंत आज की तारीख में नोटिस जारी किया गया है। हम लोगों की उनसे बात हुई है, उन्होंने अपनी शिकायतें लिखित में दी है और शिकायत जो लिखित में दी गई, उसमें तत्काल कार्रवाई करने का उनको आश्वासन दिया। इसके बाद उन्होंने अपना प्रदर्शन वापस लिया है। रिश्वत का कीड़ा ऐसा कुलबुला, अच्छो भलो मनक हाथ करी के मट्टी पलीत कराए। केवे नी के लालच बुरी बला, नी करियो तो करी के देख, कोर्ट अस्पताल में बक्खर जूते खाली रही जाए खेत। लाल काली चौकड़ी के बुशर्ट में सड़ियो सो मुंडो बनाई के बैठा है ना भाई साहब से मिलो। नाम है यशवर्धन जी शर्मा, रतलाम में पटवारी साहब है। मंगलवार इन पर शनि भारी पड़ी गयो। रोजड़ का गांव को एक किसान है जितेंद्र सिंह चावड़ा, वीके इनसे कई 1 बीघा जमीन को बटांकन करानो थो। पटवारी साहब के सरकारी काम का बदला में 25,000 रुपया चाहिए रहा था। 10,000 में सौदो पट्यो, 2,000 विनने लई भी लिया। बाकी बचे 8,000 लेके जितेंद्र मंगलवार रतलाम ग्रामीण तहसील वाला ऑफिस में पहुंच्यो। फटो 8,000 तो लई ज गयो, साथ में उज्जैन से लोकायुक्त वाला उनकी आखी बारात भी लई गयो। अणी बारात ने पटवारी साहब का कई फेरा पटकाया है, तमारी कसम हलक में आई गई है। रोजड़ का निवासी है जितेंद्र सिंह चावड़ा। इसने अपने किसी रिश्तेदार की एक जमीन दिलवाई थी गांव में, उसका जमीन का बटांकन होना था। तो जमीन के बटांकन को लेकर के जब पटवारी हैं रोजड़ का हल्के के, यशवर्धन शर्मा जी, तो इनसे इनकी बात हुई तो इन्होंने बोला कि बटांकन की 20,000 रुपये की। लालची मणक उनको एक और कांड। देवास का पुलिस वाला भाई उनने पांच जना उनके धरिया। पट्ठा उनने जल्दी लखपति बनवा के चक्कर में घर की ज बैंक नोट प्रेस डाली ली थी। इनका कने थोड़ा न बहुत कोई 15.5 लाख रुपया का नकली नोट उन मिलिया है। इनमें एक सुनील पाटीदार बुरहानपुर को है, राजकुमार मालवीन, सचिन नागर सोनकच्छ का, शुभम वर्मा न शक्ति सिंह, ई देवास का ज रेवा वाला है। कणी केस में थोड़ा टेम पेला पांच ही भेरूगढ़ जेल में पहुंचिया था। यहाँ मीटिंग जमाई ने बाहर आके नकली नोट को धंधो खोली लियो थो। पुलिस एक पुख्ता मुखबिर की सूचना पर काम कर रही थी, जिसमें हमें ऐसे इनपुट मिल रहे थे कि चार से पाँच लोगों का एक गैंग है, जो कि फर्जी 500 रुपये के नोट बनाकर सर्कुलेट करने का प्रयास कर रहे हैं। इसी अनुक्रम में हमारे एडिशनल एसपी, एसडीओपी और टीआई बीएनपी की अलग-अलग टीमें इस गैंग को पकड़ने के लिए रवाना हुई थी और इनिशियली सचिन नागर, जो कि सोनकच्छ का रहने वाला है, और शुभम वर्मा, जो कि आगरोद देवास का रहने वाला है, इन दोनों को पुलिस ने राउंड अप किया और उनसे कुछ नकली मुद्रा करीब 2 लाख की पुलिस ने बरामद की थी। सचिन और शुभम से जब इनिशियल इंटरोगेशन किया तो इन्होंने अपनी पूरी गैंग के नाम पुलिस को बताए, जिसमें खास तौर पर सुनील पाटिल, जो कि बुरहानपुर का रहने वाला है, उसका नाम सामने आया, जो कि एक मेन कॉन्स्पिरेटर था और प्रिंटिंग का पूरा काम यही देखता था। मालवा को भोलो मनक मारो भाई किरसान, खेत में झोंके जान, विका बाद भी हैरान। कई न कई, कई न कई समस्या तो बनी ज रे। अबे वडनगर कने का सुवासा वाला इन किरसान भाई उनसे मिली लो। इनका इस गांव की सोसाइटी वाला उनने झालर की टोपी पिनाई दी। सोसाइटी खाता बंद हुआ 4-4, 5-5 साल हुई गया। अबे कई जाई के पतो चल्यो कि इनका नाम पे 2-2, 3-3 लाख रुपया मंड्या है। एक किसान परमानंद जी तो कजा कद का भगवान घरे जाता रिया, इनका नाम भी 3 लाख रुपया मंड्या पड़्या है। सुवासा सोसाइटी में रुपया पैसा गड़बड़ी का मामलो लई के मंगलवार 100 से ज्यादा किसान भाई उन यहाँ उज्जैन आया, ने कलेक्टर वाला ऑफिस में पहुंची के गुहार लगाई। यहाँ डिप्टी कलेक्टर जी शिकायत करी। हाल निराकरण तो दूर की बात, जांच का आदेश तक भी नी हुआ। देखा आगे कई होए। यहाँ साहब को हमने आवेदन दिए हैं, इन्होंने यहाँ पे बहुत पैसा कमाया है सेवा शाखा संस्था सुवासा में, किसानों के साथ धोखाधड़ी करके इन्होंने बहुत पैसा कमाया है। तो मैं आज ईओडब्ल्यू साहब के पास भी आवेदन दिया है कि इनकी संपत्ति की जांच की जाए। दो दन पहला की बात याद है, यहाँ लोया क पुल आड़ी एक छोरा क मर्डर वई गयो थो। कणी फुरकान अद्दा न चक्कू चलाया था। मने जदे ज कही दियो थो कि अणी अद्दा के भी जल्दी दद्दा याद आई जाएगा। मर्डर का आरोपी अद्दा का हाथ आया के बाद महाकाल वाली पुलिस का भाई ने वीके सड़क पे गद्दा हरीको बिछाई दियो। चौराहे चौराहे पे उठक बैठक लगवाई, खुद का हाथ से खुद का कान अलग से खिंचवाया। देखो जरा वरात। दो दिवस पूर्व एक घटनाक्रम हुआ, जिसमें लोहे के पुल पर एक युवक द्वारा दूसरे युवक की चाकू से वार कर हत्या कर दी गई। उक्त घटनाक्रम में आरोपी युवक को गिरफ्तार किया गया और आज जो उसको घटनास्थल का निरीक्षण करवाया गया, उससे किस मार्ग से आया था, किस मार्ग से गया था, घटनास्थल का रिक्रिएशन आदि कार्यों में उसको घटनास्थल पर ले जाया गया था। ईद गई, चेटी चंड गयो, गयो नवो साल। आई की गर्मी बरपल्ले, हुई रिया बुरा हाल। हुई रिया बुरा हाल, काका जी भूली मत जाजो। अणी गर्मी में ठंडक खातर नवो कूलर लाजो। पण यूं चाहे जा उठी सड़क चलता उनका यहाँ मत पहुंची जाजो। कूलर लानो तो भरोसा का मुकाम से, अपना फ्रीगंज में फैक्ट्री ग्रेडेड वाला भैया की दुकान से। 2500 से लेके 15,000 रुपए तक का कूलर उन है यहाँ, एक से एक धांसू वैरायटी, ने बाजार रेट से बहुत कम में। मने पैसा का पैसा बचाओ, ने खरो माल घरे लेके जाओ। पतो तो आपके मालूम है सही, एक बार फिर से बताई दूं, फैक्ट्री ग्रेडेड शॉप, अलख धाम धर्मशाला का मेरे, फ्रीगंज उज्जैन। फोन नंबर है 73066920। सही जगह से सही माल लेके आए, वो ज असली हीरो। गंगा जी का दशहरा वाला दन गया 18 साल से होवा वाली शिप्रा जी की तीरथ परिक्रमा बुधवार है न गुरुवार है, दो दन की रहेगा। हवे रामघाट से होता हुआ भगत जगत हुन नरसिंह घाट, कर्कराज, नाना खेड़ा, त्रिवेणी, सिकंदरी, दाऊद खेड़ी, गोठड़ा, आई होता हुआ चिंतामन होता हुआ पाछा दत्त अखाड़ा घाट तक आएगा। 5 के पाछी या जतरा शुरू होएगा तो रणजीत हनुमान, भेरूगढ़, मंगलनाथ, अंगारेश्वर, सांदीपनि आश्रम, वाल्मीकि धाम, गोपाल मंदिर, ढाबा रोड होता हुआ सांझे रामघाट पर पहुंची के विसर्जित हुई जाएगा। यहाँ माताजी 351 फीट की चुनरी उड़ाएगा और भी नरा सारा आयोजन उनसे घाट सजाएगा। शिप्रा मैया पूजन, धार्मिक आस्था न तीरथ को मान, ई सगली बातां अपनी जगह। जमीनी हकीकत कई है, चलो हूँ आपके दिखाऊं। मंगलवार की सांझ को यो ताजो सीन देखी लो। दो दन बाद जब मुख्यमंत्री जी शिप्रा जी पूजन करने आएगा नी, वीका ठीक सामे मेन रामघाट पे नाली क पानी शिप्रा जी में जई के मिली रियो। या है सच्चाई रामघाट तीरथ की। घाट की न शिप्रा जी का पाट की बात चली री, तो यहाँ को एक और समाचार। मंगलवार सांझ सिद्ध आश्रम करने का घाट पे वडनगर को एक छोरो डूबी के खत्म हुई गयो। वडनगर करने का बोरिया खेड़ी गांव को 22 साल को योगेश प्रजापत चार दोस्त उनका साथे मोटरसाइकिल लेके न उज्जैन दर्शन करवाना आयो थो। घाट का सपाट से कद गहरा पानी में चली गयो, वीका दोस्त भी देखता ज रह गया। नहाने आए थे, यहाँ पर स्नान करने आए थे। बड़नगर क्षेत्र से हैं ये लोग, और ये एक इनका मित्र गहरे पानी में जाने से, उसकी डूबने से मौत हो गई है। योगेश प्रजापत और उनके दोस्तों के साथ यहाँ पर नहाने आया था राम घाट पे, और सिद्धनाथ घाट के किनारे पर वो नहाते नहाते थोड़े गहरे पानी में चले गया, जिसकी वजह से उसकी डूबने से अभी मौत हो गई है। अब एक धार्मिक आयोजन का दरस पहलो। बरखेड़ा बुजुर्ग गांव में दाता राम जी का मंदिर में मूर्त उनकी प्राण प्रतिष्ठा महोत्सव चली रियो। 5 जून तक ये आयोजन चलेगा, खूब आनंद मनी रिया। मारा भाई राहुल शर्मा के जरिए ये वीडियो अपना कन तक आया है। मंडी वाला भाव सुनी लां। विसे पहला जरूरी जानकारी या कि 4 जून मने बुधवार के महेश जयंती पे अनाज ने लसन मंडी छुट्टी रहेगा। अबे सुनो भाव, उज्जैन मंडी में मंगलवार गहूं की 8625 बोरी की आवक थी। गहूं का भाव 1402 से लेके 2837 का बीच में, मॉडल भाव 2480 का रिया। काबली चणा का भाव 5180 से 8440, बड़ा चना का भाव 4702 से 6061, मसूर का भाव 5390 से 5520, रायड़ा का भाव 5212 से 5502, हरा मूंग का भाव 5512 से 6700, सोयाबीन का भाव 2301 से लेके 5710 ने मॉडल भाव 4300 का रिया है।